ताली ल बजाव दाई हो, उही मोर पावर हे। जतका तुंहर आशीर्वाद मिलही, कथा म ओतकी आनंद आथे। कइसे? वो चुप्पे रथे, मोला देखे ल नइ भाय। हव, अब भोजन पाए न, ओला छूटे ल लागही का? कइसे? हाथ ऊपर जोरदार, आयोजन करइया कर दिस, स्टेज लगा दिस, समियाना लगा दिस, तुमन ल बोजवा खवा दिस। अब अतका म ते चुप्पे रबे, कुर्सी लगा दे हे। कइसे? कांचा म थोरे बइठे हस रे भाई। अउ सब व्यवस्था ल कर दे हस, ते अलाली करबे तब फल ल वो नइ पाए, हमन ल पाना पड़ही। कइसे? अब भोजन पाए हन ते छूटे ल लागही नहीं। भोजन करे हे त भजन कर, अउ भजन नइ करबे, सोच ले एसिडिटी होही। ले न माँ खा ले, मैं नइ खांव बहिनी, उहां खांव, मोर पचे नइ हे। अउ खाबे? मैं सोच, हाँ, गोठियाथों मैं, बता दे। है नी, इहां घेरी बेरी मांग मांग के पूड़ी ल जमाथस। है नी, ये कनी चना ल अउ दे न या कहाथस। हम देखत रहेन उहां, बइठे रहेन ते, कते जादा खात हे रे कही। कइसे? अउ जादा खाए हे त जादा भजन कर। है नी, हम नीच खाए हे त ओकर शक्ति च नइ चले, काला भजही वो बिचारी। खाए हन तेला कहाथंव। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। अउ हाथ ला टांगो, जे नी टांगे तेला भक ले देव ला, जा सुतबे घर में कही। काबर जगह खइता रबे, दूसरा बइठी। तब हाथ ऊपर। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के यहू मन ला कहाथंव, कुर्सी वाला मन ला, है नी, मैं कोनो ल नी छोड़ों, मैं बता देत हूँ, है नी। अगले साल के जनवरी ल देखहू, रमन जी आ रही, पाछू में बइठ दिस हो। ये अलकरहा हे बबा, राजिम मेला में सपेटा पर गे हन हमन कही। वो स्वागत नी करवइस। रामा बंजारी रायपुर में रमन जी के आगमन होइस, हमर कथा चलत रहा। अब देखिस तहान, वो तो जानत हे, है नी, आके बइठ गे, स्वागत बाद में होगा, पहली कथा होगा। हाँ, पहली कथा होइस, ओकर बाद स्वागत करिस, 3000 चढ़ाइस, अउ गिस, मैं बने करे, पेट्रोल तो मिल गे, अउ का। कइसे? बड़े बड़े, हाँ, अतिथि मन ला नी छोड़न, तब छोटे ल थोरे छोड़बो यार। है नी, अभी आए हे मन बइठे हे, सब फोकट थोरे। ओला दिन ते दिन, यहू डहर दिन। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रमेश शर्मा, हाँ, अनमोल न्यूज के तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजा के भजन करना हे, तब कथा म आनंद आथे दाई ददा हो। श्रोता वक्ता दोनों मिलबे, तब कथा म आनंद आही। एके झन हमन भगवान ला पा जतेन, त काबर गांव गांव किंजरत रहतेन? कइसे? अपन खोली म कीर्तन कहि देतेन, तर जतेन। नहीं, समूह जरूरी हे। हाँ, है नी, सबके सहयोग जरूरी हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। टांग ना, वो डिस्को हे। वो डोकरी दाई ल बता दे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊं मन शुरू करा दे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। तब कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear. हाँ, ए मन डॉक्टरी ने का? हाँ, नी भजत तेल बेद। नी भजही ते ओकर हाथे छात ला लगा तीन चार सूजी। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता मन अमृत पिए रहय अउ भगवान के भजन नी करिन गा, तारकासुर आक्रमण कर दिस, जतका देवता रहय तेन जजा पिटई पिटिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन निष्कासित हो गे। अब इंद्र गद्दी दिन बइठ गे कोन, वो राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने के मतलब का हे? अरे पद के गरिमा राखो, देवता बने हो त कम से कम देवता सन तो करम करो। कइसे? अमृत ल भगवान तोला पिया दिस, अमर बना दिस, त भजन कीर्तन ल भुला जबे तब तोला पद ल थोरे दे दे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पद से निष्कासित हो गे, गद्दी में बइठ गे। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ। जनक यादव 100 रुपया, सेवाराम वर्मा 50 रुपया खरहोरा से, शिव नारायण बाबा की ओर से, हाँ, 151 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गद्दी में बइठ गे राक्षस, जम्मो देवता, कोन यार, एकर नाम का नाम हे? कथे, एकर नाम तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दईच के पेट में आथे का? धुन खरोरा म ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। अउ सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अब हमीच मन ला थोरे जी, हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या? कथे, "जावा जी है बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, 6 महीना में भोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के वो सुकुरदुम हो जात हस। बॉयलर कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, एक बेवट में 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कते। वो सरकार कती चौल बंद करो रे, नी सकन कही। उहां एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे। 150-150 टूरी टूरा कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, अउ लोग लइका बनात ती कर सब देवता पहुंचिन गा। त्राहि माम प्रभु, कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत?" का बतान, वो तो मारत हे गा। कथे, "कोन ह?" "ते वरदान दे ते ह, तारकासुर ह जी।" कथे, "हव।" ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता। वो तो वरदान मांगे हे भइया, कइसे? शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरही। सब देवता मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी तो ओकर मइके में जाके मर गे, का भइया कहात हे देवता मन। जे ज्यादा दई घर, दई घर कथे नहीं, ते मरथे। तुमन ला कहाथे, मन तो अपन दईच घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हो। सती असन हम मर गे त हमर तुहर का ठिकाना हे? कइसे? जे ज्यादा दई घर के गर्व करथे नहीं, वो नारी के जीवन बिगड़ जाथे। कई झन माता मन के आदत आथे, हर बात में अपन दई घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर दई घर। या, तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे बबा। हे नी, ते कन्यादान कर दिस, माता पिता त बोझा उतर गे, जम्मो जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। कइसे? त आजकल हर बात में अउ दईच घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधा। अब तोला इहाँ बन मजाच नहीं हे, तोर दई घर रबे, अब तलाक होथे, अउ का हे? त गा, ये दे 6-7 महीना हो, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवा नीन के तलाक होगे गा। उत्ते कोर्ट मैरिज हो रहिस हे, अउ कोर्ट मैरिज होइस, हफ्ता बीता नी पाइन, हाँ, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता है शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखही।" एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कते राखही वो बसौना ल। कइसे? हे नी, इहाँ त हर चीज में फैशन के जमाना हो गे हे आजकल। हव। नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हस सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। अब एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कोनो राखही। कइसे? अब माता मन ल श्रृंगार पसंद हे। ज्यादातर लक्ष्मी के स्वरूप आओ ना आप मन। अब माता मन श्रृंगार करो, चाहे गरीब घर के हो, चाहे अमीर घर के हो, अरे मांग भर तो सेंदूर मिलबे करही का, वहां भर चूरी त मिलबे करही का। कइसे? मर्यादा में जीवन व्यतीत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कतको, हाँ, ले देथे कपड़ा लत्ता, लेकिन वो पति का आस राखे रथे। कइसे? कतको दूसरा कपड़ा ले दिही, गहना गुट्ठा ले दिही, तब ले ओकर बर वो कीमत के नहीं हे। त काय कीमत के हे? वो पति नान ही ते। हाँ, अब पति मन बिल्कुल कुछ न कुछ ओकर बर उपहार ले लेके, तब ओकर आत्मा शांत रथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पइसा चला दे देबे, ते ले ले ना वो कबे, तब उसन नी बने। वो तो कतको ले ली, लेकिन ते ले हस का तोर पसंद से? अउ तोर पसंद से लेबे तेला, ओला प्रिय रथे नारी मन ला। तब तो वो जिद करत रथे, गाना बने हे, मोर बर ले देते राजा, नारी लुगरा, पैरी, सोन नथुनी। मोर बर ले देते राजा। बजाओ ना, तुंहरे बर गात हंव। अउ तुमन बजाहू, ददा मन झलोक लिहें, बने रसे हे यार, हमरो घर के हे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी बर पति जो लान दिस ना, हाँ, ओकर जीवन के सबले बड़े सुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे, अउ देवता कुछ भी दे देथे, ओला प्राण से प्रिय रथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती कतको गहना गुठा हे, कतको साड़ी हे, तब ले वो पति ला जिद करही, काबर ओकर अधिकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ओला नाराज मानथन, कतको ले देबे तब ले तोर खंघेच रथे। अरे ओकर जीवन भर के ते पूर्ति करे बर कसम खाए हस, त तो गाना बने हे, सातो जनम, एके जनम में तोर कीरा परत हे, तमाशा गोठियात हस ते। कइसे? सात जनम के कसम खाए हे ददा। कइसे? तो ये सब चीज गरीबी स्थिति, अउ जइसे अपन स्थिति तइसे भई। हाँ, ते गरीब हस, वहाँ खेत खार ल बेच के मोर बर वहाँ सोन नौलखा हार ले कबे, त उसन नारी नी चाहिए। कइसे? वो तो वो बर्बाद करे ला हे फेर वो। बन जाए तोर स्थिति के हिसाब से, परिस्थिति तइसे तोर मांग करत हे, तेला पूरा कर सकथस, सही नी? अउ ते वहाँ अति करबे, तेला कोनो पूरा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे राज साउंड एवं किराया भंडार खरोरा वाला कोर से 500 रुपये द्रव्य दान। कतका म लगे हे? कतका म लगे हे? 500 दे हे बिचारा गा, है नी? अब जतका शक्ति ततका भक्ति जी, सबो ल थोरे दे दी, है नी? हाँ, शुभ ऑनलाइन सर्विसेज खरोरा नोबल देवांगन के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले लान लान। कइसे हमरो गिराहिक ला देखबो त यार तुमन हाँसथो। तुलसा बाई माता कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, ले ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। बजान वो सबो ल तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन कहे लगे, शंकर जी के बेटा कथे हव, अउ सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन के बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आए, मईलोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, त हमन कइसे करबो? कथे हमन ला दू चरही भैया हो, कोई तो उपाय बता दे महाराज। ब्रह्मा कथे उपाय मैं नहीं बता सकूं, त कोन बताही? तुमन जाओ विष्णु जी कर जाओ, उही उपाय बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जन लगा तहू कथे मैं नहीं जांव, अब्बड़ कन लोग लइका बनाए का डर हे ते, काकर 10 महीना पूरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो किहिस हो। तुमन जाओ। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी जाबे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष के सइया म भगवान नारायण शयन करे हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा। काय बचन मन पति पद प्रेमा। नारी के धर्म हे पति के चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे तुलसी बाबा, एक ही धर्म अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले न या लगड़ तो तोरे छपी रात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई के आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही। हाँ। दाई कोर से द्रव्य दान अर्पण। एको कनी खाय पिए, हाँ, देरी होगे नी, त गली म निकल जाही, गली म बखानथे कई झन माता मन मुड़ाय ल गे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाज के जुआन घुमात रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आहे," कहे। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते।" ओला खाय चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही नारी बर महापरसाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे नी, अइसे, अउ देवता के परसादी पात हे ते नानमुन बात हे। पति जूठा परसादी, हाँ, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के थोरे केहेंव बबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप। तागा, हव। अब फैसला कर दे हे भगवान, हे बीमारी सीमारी थोरे हे जी, हे नी? आदमी समझो, हाँ, स्वार्थ प्रेम ला, निस्वार्थ प्रेम ला जानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बीमारी आय त मइनसे बर आय, अउ दूसरा जीव ल होहे का? कुकुर ल लगे हे वैक्सीन, धुन अइसे मास्क पास्क पहिरे कुकुर हे। हमर गांव म हमन देखेन भई, क्वारंटाइन में राखे रहय, अउ झिल्ली म दे भात ला, अउ झिल्ली म दे तेला फेंके, भई झिल्ली म काला बने खाबे, अउ बांच जाय तेला फेंक दे त ओला कुकुर देखत रहय। मैं कहांव, हे भगवान, एमन मरही त मरही, ये कुकुर काबर खात होही? एक झन कोरोना कथस, गांव भर ल कोरोना हे, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे वो। हाँ, ट्रक चलत तेमे आ चपक तोर हिम्मत हे ते। कइसे? अरे तोर ट्रक में मरे बर होही त बाबू, तोरे ट्रक में मरबो, अउ मरे के नइ हे नी, त एक ठन ट्रक कथस, पूरा जिला के ट्रक ल नान हम मरन नी। काबर? ओला भगवान ऊपर विश्वास हे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बालवा का होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो। ओ हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मारने वाला, बचाने वाला कौन है? भगवान। भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले कोरोना आहे नी, शिव भक्ति बढ़ गे, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदिर मन में पाँच झन नी रहन, तिहाँ 50 झन लाइन लगे रथे। दिया के मारे ठिकाना जम जात। हमला शंकर जी व्हाट्सएप कर रहिस हे, अरे संभाल न रे, तो हमला सुतन परन नी देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सावन में तो हव, कम उपास करे हे गा। कइसे? पहिली अउ अब्बड़ रहा, ये कोरोना हे तेकर ले कम हो गे रिहिस। कोरोना के पहिली कम उपास हे। कइसे? का वह भांचा उपास, ओकर दुख न नी भुलाय हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? वो बेटी ससुरार चल दे, तेला कहत हे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव। त उधार नी ले डारबे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे गा 2 साल पहिली। कइसे? हाँ, बेटा उपास, बेटी उपास। कइसे? अउ तीजा हा तो फेवरेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया दे। कहाँ जात हो? कथे, नी जानत हस? हमन करू भात खाय ल जात हन, धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़, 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन अउ फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हमर गाँव के मन कहत हों, तुमन ल नी जानन हम। तुमन कइसे खाथो तेला हमन का जानत। हमर गाँव के मन ला कहत हों जी। तुमन गुर्री गुर्री झन देखो। तिजहारिन मन बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। लटे पटे 10 बजे उठही, अउ उठही त बहिनी बहिनी सकलाय रथे। ओ दूसरा बहिनी ल कहत हे, रमेसरी, कथे, काय बड़े दीदी? भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे त पी देबो, कहत। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, 1 बजे, 1 बजे मुखारी चबाथे। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहत हे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास? कइसे? कइसनो रहय बपरी मन, हे नी, कतरा खाय त खतरा रहय, लेकिन एकर उपास ल पूरा करथे। अब इकरे उपास में प्रसन्न होके राम कृष्ण जन्म लेथे। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ एकरे प्रताप से राम कृष्ण के जन्म होथे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान ल पैदा करे ते महतारी कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। आपे मन के बीच के बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त राम ल पैदा करे के पावर हमर छत्तीसगढ़ के महतारी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अरविंद सिंह ठाकुर, हाँ, डोडेकला से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, निहाल देवांगन एवं सोमेश्वर यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना। हाँ।